होला। जब जब दुनिया में अत्याचार होला तब तब ईश्वर के अवतार होला। रावण के अत्याचार भइल तो राम के अवतार भइल, कंस के अत्याचार भइल तो कृष्ण के अवतार भइल, और महिषासुर के अत्याचार भइल तो माता जगदम्बा के अवतार भइल। और दशरथ बाबा के अत्याचार भइल तो गिरी जी के अवतार। एगो बात यहाँ के कनी है जे नारी के रउआ पूजा करे। अच्छा ना तू मरिह चपल से तारा यह पता नहीं के जे नारी कहल केकरा के जाला। तब तू जेकरा से शादी कइले बाड़ो न बाबा, उ तारा घर में 3 गो रूप धके आवेली। कवन कवन पहले आई त माई बाप घर दुआर सब तेज के आई, तब बहिन बन के आवेली, ओकरा संगे भाई बने के पड़ी। धीरे धीरे लड़की रहते रहते परिवर्तन करी त नारी के रूप धरी त सृष्टि करे लगी। अजैया तहर दिन दशा खराब हो जिनू तब महतारी बन के क्रियाक्रम करे लगी। तहर मौगी बहिन हो, तहर मौगी नारी हो, आ समय बिगड़ जैते के महतारी हो। तेरा का पता बा? पता का बा? जान लइका खातिर नाचत रह, कूदत रह, धन संपत्ति सैचत रह, उ लइका तारो बरा काम ना करी, मौगी काम करी, जीवन साथी हो। हड़िया लेके चल जाली सब मौगी रुआ देखले बानी नु, एही में कली बहरी मत जाए, ठंडा लग जाए। आ तार लइकवा तो कह जे का एही जी पोक देले बा नटिया पर लतवा धके बुआ दी। आ मौगी ना घिनाई, मौगी हड़ियो में बटोर के लेके चल ओकरा के घाट बुझल हो। जब द्रौपदी के चीर घिंचाए लगल सभा में, पांचों पति बैठल बाड़े, पांचों पति मुड़ी गाल विचार करी चाचा जेकरा में रारू के लोग सभा में लंगते करो तो के बस खोलो तो के ओ बरा पति के दिल पर का गुजरत हुई। जाने बरा बांग्लादेश में हमारे हिंदू को, हमारे अति पिछड़े लोग को बहन बेटी के साथ नाजायज करता होगा, उस वक्त बाप के दिल पर क्या गुजरता होगा। क्या पता बा? दादा के देखली तो कहली कि दादा भीष्म जी 450 वर्ष के राउर उम्र हो गई, हमर पति लो हार गइल बा, हमरो का हार गइल बा, और वैसे 3 गो सवाल हम करब दादा। कवन कवन? या तो सभा से उठ के चल जाई, और ना तो दुशासन के रोक दी, और ना तो हमारे के नींगे देख ली। इहे नु चाहता नहीं। कहली कि बेटी हम मजबूर बानी, एक और नून खैले बानी, खून खराब हो। कहली जे काई कन्हैया तुहुन भुलाइए गइल का? अरे निराबल के पोछी लिहनी, अरे लोरा ए हरी रौरा निराबल के पोछी लिहनी, लोरा ए हरी लोराए हरी जी, लोराए हरी, अरे कन्हैया ना रहता तो का हुई? जाके निराबल के पोछी लिहन, लोराए हरी। सभा में पुकारे नारी
जाई के पढ़वनी सारी सभा में पुकारे सभा में पुकारे सभा में जाई के पढ़वनी सारी त जाके अचरा के पढ़ाई दिहनी कोरा ए हरी तो रौरा मीरा बल के पोछी लिहनी लोरा ए सरपंच साहब भाई सुदामा बेरी कोई नी ना तनी को तेरी विप्रा सुदामा बेरी कोई नी ना तनी को तेरी त जाके जाके अरे मितावा के धोवे लगनी अरे गोड़ा ए हरी जाके मितावा के धोवे लगनी गोड़ा ए सुदामा जी रौरा निर्बल के पोछी हनी गोड़ा ए हरी बल के पोछी लिहनी नीरा बल के पोछी लिहनी नीरा बल के पोछी लिहनी लोराए वह राम के सूरत देख के जानकी माता गिरिजा जी